Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. If you are new to this channel, kindly subscribe the Study Point for this informative lectures. So today we will discuss about the second type of proportion, that is indirect proportion or inverse proportion. आज जे लेक्चर में असीं डिस्कस कंदासीं त इनवर्स प्रोपोर्शन छा हूंदो आहे, उनजो एग्जांपल ॾिसंदासीं। हाणे प्रीवियस लेक्चर में असीं डिस्कस कयोसीं डायरेक्ट प्रोपोर्शन and inverse proportion in the opposite eye. Indirect proportion is that when one quantity increases and other one quantity decreases. Indirect inverse proportion तॾहिं थींदी आहे जॾहिं हिकु क्वांटिटी असांजी इंक्रीज थिए ऐं ॿी क्वांटिटी छा थिए, डिक्रीज थिए, या वरी पहिरीं क्वांटिटी when one quantity decreases, हिकिड़ी क्वांटिटी डिक्रीज थिए the other one quantity increases, या ॿी क्वांटिटी इंक्रीज थिए। मीन्स अगरि हिकिड़ी क्वांटिटी असांजी इंक्रीज थिए त ॿी डिक्रीज थिए, जेकॾहिं असांजी हिकिड़ी डिक्रीज थिए त ॿी इंक्रीज थिए। proportion, this kind of proportion is called as inverse proportion or indirect proportion. Example जी है, असांजो example number 1 असां वटि आयो, 5 masons can build a house in 120 days. 5 मज़दूर जेके आहिनि गॾिजी करे हिकिड़ो घर ठाहिनि था 120 ॾींहनि में। चए थो how many masons will be required to build the same house in 75 days. केतिरा मज़दूर असांखे जेके आहिनि रिक्वायर्ड हूंदा जॾहिं असांखे इहो कमु साॻियो ई जेको घर आहे उहो असांखे 75 ॾींहनि में मुकमिल जेको आहे ठाहिणो आहे। त हाणे ॾिसो 5 मज़दूर जेकॾहिं 120 ॾींहनि में घर पूरो करींदा त असांखे केतिरा मज़दूर खपनि जो उहो साॻियो घर असां 75 ॾींहनि में ठाहे सघूं। हाणे असांजो जेके ॾींहं आहिनि उहे छा थिया, असांजा डिक्रीज़ थिया, त असांखे मज़दूर छा करणा पवंदा, वधाइणा पवंदा, त जीअं असांजो जेको कमु आहे उहो घटि ॾींहनि में 75 ॾींहनि में पूरो थिए। हाणे ॾिसो सॉल्यूशन में छा आहे, पहिरें मेसन्स असां गिवन आहिनि, घणा मेसन्स आहिनि, 5 मेसन्स असां लिखियासीं, डेज़ घणा आहिनि 120 में। हाणे ॾिसो 5 मज़दूर या असांजा 120 ॾींहनि में असांजो घर ठाहिनि पिया। चए थो हाणे केतिरा मज़दूर असांखे रिक्वायर्ड हूंदा, एक्स लिखे थो, त जेको कमु जेको आहे असांजो उहो 75 ॾींहनि में पूरो थिए। हाणे छा थियो, ॾिसो मज़दूर असांजा छा थींदा, इंक्रीज़ थींदा, छो त जेकॾहिं मज़दूर वधंदा त कमु जेको आहे असांजो जल्दी थींदो, 75 ॾींहनि में थींदो। त हे क्वांटिटी जेकी मेसन्स वारी आहे उहा इंक्रीज़ थींदी ऐं नंबर ऑफ डेज़ असां वटि छा आहिनि, डिक्रीज़ थिया आहिनि। हिकिड़ी शइ इंक्रीज़ थी, ॿी शइ डिक्रीज़ थी, या कहिड़ी प्रोपोर्शन थी वञी करे इनवर्स प्रोपोर्शन। It is inverse proportion because for completing the building of a house in 75 days instead of 120 we need more masons than 5 masons. हाणे असांखे घणा मेसन्स खपनि, 5 खां वधीक मेसन्स असांखे रिक्वायर्ड हूंदा, छो त असांखे कमु जेको 120 ॾींहनि में करिणो हुयो हाणे असांखे 75 ॾींहनि में पूरो करिणो आहे। हाणे असां छा लिखंदासीं, हाणे जीअं जीअं एरो मिलियल आहे हिन खे एर छा अपवर्ड असां लिखंदासीं x/5, असां हिते लिखियो x/5, वरी प्रोपोर्शन जी साइन, उनखां पोइ हिन जो एरो डाउनवर्ड आहे त असां लिखंदासीं 120/75, असां लिखियो 120/75। हाणे प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन्स, त हे एक्सट्रीम्स जेके आहिनि x ऐं ॿियो छा आहे 75 आहिनि, त x ऐं 75 खे असां छा ॾिनो आहे, एरो ॾिनो आहे, जे हेठां लिखियो आहे एक्सट्रीम्स, ऐं 5 ऐं 120 छा आहिनि, मीन्स आहिनि, हिननि खे असीं एरो ॾेई मीन्स लिखियो आहे। हाणे प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन्स हूंदो आहे, त असां छा कयोसीं, x खे मल्टीप्लाई कयोसीं 75 सां x, प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स थी वई is equal to product of means 5 into 120, 5 into 120 product of means। हाणे 75 जेको आहे हिन साइड छा आहे, लेफ्ट हैंड साइड मल्टीप्लाई थियल आहे, त जेकॾहिं राइट हैंड साइड शिफ्ट थींदो छा थींदो, डिवीजन में अची वेंदो, त x is equal to 5 into 120 upon 75। 5 जे टेबल 5 ते 1 टाइम, 1 5 द 5, 5 जे टेबल 75 ते 15 टाइम्स, 1 5 द 5, 5 5 द 25। हाणे असीं छा कंदासीं, 1 खे 120 सां मल्टीप्लाई कंदासीं, थी वेंदो 120 अपान में 15 असां सेम रखंदासीं। 5 जो टेबल वरी वञे थो इन ते, त असां लॻाईंदासीं 2 5 द 10 एंड 4 5 द 20, माना 5 जो टेबल 120 ते 24 टाइम्स वियो ऐं 5 जो टेबल 15 ते 3 टाइम्स वेंदो। उनखां पोइ असांजो आंसर छा आयो, हाणे x इज इक्वल टू 24 अपान में छा असांजो 3। ठीकु आहे, हाणे 24/3 ते फर्दर असांजो 3 जो टेबल वञे थो, 1 3 द 3, 8 3 द 24, त x इज इक्वल टू 8/1 और x इज इक्वल टू असांजो 8 जेको आहे आंसर आयो। त असांखे 8 जेके आहिनि मज़दूर उहे रिक्वायर्ड हूंदा, तॾहिं असांजो जेको सेम घर हुयो जेको 120 ॾींहनि में पूरो पियो थिए, पहिरें ठहे पियो, हाणे उहो 75 ॾींहनि में कंप्लीट थींदो। हाणे हिते ॾिसो नंबर ऑफ मेसन्स पहिरें 5 हुयो, हाणे नंबर ऑफ मेसन्स घणो थी वियो असांजो 8 थी वियो, माना मज़दूर पहिरें 5 हुआ हाणे 8 थी विया। नंबर ऑफ डेज़ पहिरें 120 हुआ, हाणे नंबर ऑफ डेज़ घणा आहिनि 75, माना जीअं डेज़ नंबर ऑफ डेज़ असांजा
डिक्रीज़ थिया त मेसन्स जो जेको नंबर आहे उहो छा थियो इंक्रीज़ थियो त इहा थी वई इनवर्स प्रोपोर्शन।